आइंजा हम भोजपुरी लोकगीत गायक मुबारक प्रजापति ग्राम पोस्ट उसिया जिला गाजीपुर उत्तर प्रदेश की निवासी बाणी और आज पीपी लाइव चैनल के बैनर तले आरके स्टूडियो जमनिया में हमन का रिकॉर्डिंग चल रहा बलाई जेमा आप सभी श्रोतागण के सादर प्रणाम बा हाथ जोड़ के और ये कामना रही कि आप लोग यह मुबारक के भी अपन आशीर्वाद प्यार दुलार दही जा जैसे सत्तरा के दही लजा और ये चैनल के शेयर सब्सक्राइब भी करब जा। बहुत प्यार दुलार हमन के गुलाम भैया के तरफ से मिलेला और आगे भी मिलत रही। आई जाएगो गीत के माध्यम से आप लोग के हम कुछ सुनावत बानी। एगो लड़का बा एगो लड़की के जौन बा सुंदरता के बयान करत बा आ कहत बा कि जहिया भी हंसी कली त चटक बेकरी हर जहिया भी हंसी कली त चटक बेकरी आ देखे वालन के मनवा बहक बेकरी हर चाहे बगिया में केतनो संभरी के चल आ काट बाटे तचरा अटक बे करी। देखिए एक जना के पति प्रदेश से घरे आवत बड़न वो फोन लगेले बली सैया जी के गुलाम भैया कहत अली और पटना से बाजे बुबलम जी और यारा से उठलाली पटना से बाजे बुबलम जी आरा से उठलाली मंगवाई द छपरा से चुनरिया छीटवाली मंगवाई द छपरा से चुनरिया छीटवाली मंगवाई द छपरा से चुनरिया छीटवाले मंगवाई द छपरा से चुनरिया छीटवाले। जवाहिर भैया बाहर मिथलेश भैया बाहर सुबह भैया बाहर मंटू भाई जोड़ा नहीं के ए भैया और कहत ली अपना सैया जी के अरे झुमरी तलैया से झोंकेदारी झुमका झुमरी तलैया झुमरी तलैया झुमरी तलैया से झोंकेदारी झुमका झुनली बनेले रंग बाढ़ जिला झुमका ए राजा जी झुमरी तलैया से झोंकेदार झुमका झुलनी बनेले रंग बाढ़ जिला झुमका बीकानेरी बिंदिया चमचम बीकानेरी बिंदिया चमचम बीकानेरी बिंदिया चमचम बनारस साड़ी मंगवाई द छपरा से चुनरिया छीटवाली मंगवाई द जमनिया से चुनरिया छीटवाली।
ए भैया उनकर फोन पर डिमांड राजा जी से बढ़ते जाता है। वो कहतली अरे कानपुर से कंगना की बम्बई से बाला कानपुर से कंगना कानपुर से कंगना कानपुर से कंगना की बम्बई से बाला जिला मोतीहारी से मोतियन के माला ए राजा जी हम जवन जवन कहतनी बस तवन तवन आन दिया ए होली में कानपुर से कंगना की बम्बई से बाला जिला मोतीहारी से मोतियन की माला हाजीपुर से हार हसुलिया ओ हाजीपुर से हार हसुलिया हाजीपुर से हाथ हसुलिया हाथरस से हाली मंगवाई दा छपरा से चुनरिया चितवाले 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 मंगवाई दा छपरा से चुनरिया चितवाले।